गुड मॉर्निंग दी। गुड मॉर्निंग। काल की मूवी कैसन रहल? बहुते अच्छा रहल। सच में हम तो के बहुते मिस का तो के हमहू कहीं नहीं चलत त हमहू चाहत रहनी, बट का करी ऑफिस में बहुते काम भी त रहल। ऊ भी बा। जा देखा के आइल बा। ओके दी। आ रहल बानी, हम आ रहल बानी, जस्ट वेट। यहू अरे आई एम सॉरी, हमके लगल अंजलि बाड़ू। इट्स ओके। अच्छा राहुल तू? हाँ, हम और अंजलि एक ही ऑफिस में काम करता। हम पानी लेके आवतानी। आई राहुल बैठी। औरी राहुल हाउ आर यू? अरे सब ठीक बा, तू बतावा। थैंक यू। हम सोचत रहनी तहार बहिन इतना खूबसूरत बिया, सुशील बिया, त काश। मतलब? अरे नहीं, हमार मतलब एक कप चाय भी मिल जाये तो और ही अच्छा हो जाये। हाँ वो तब मिलबे करी। अच्छा काजल, हम तो के बतावल भूल गई नहीं है। हम ऑफिस के काम से तनी बाहर जाते नहीं, तब तक राहुल इहे रुके हैं। और हाँ, ई मैस में बहुते अच्छा है, तू इनकर मदद ले सकेलू। और हाँ, इतनी नोटी है, बट ये हमार सबसे बड़ भरोसा वाला दोस्त पाड़े। इहे बदे हम इनका यहाँ बुलवले बानी। काजल हम चलता नहीं, तू अपन ध्यान। अरे ध्यान रखे बदी हम बानी ना, तू काहे टेंशन लेता? अच्छा हम तो भुलाई गई रहनी। ध्यान रखे बदे तू तो बटले बाड़ा। बाय बाय। काजल, आज जे तू खाना बनौले रहलू ना, वो इतना टेस्टी रहल, इतना टेस्टी रहल कि जी करेला खाते जाई, खाते जाई, खाते जाई। और ही काश का हमार मतलब तनी मीठो मिल जाई तो कितना अच्छा होइत। ऊ भी मिली। हम इंतजार करत हनी। श्योर। राहुल जी? राहुल जी नहीं, खाली राहुल कहा। पता बा, राहुल जी से ना बियाह हो गई लगता। वो एक्चुअली हमके मैथ्स में तनी प्रॉब्लम हो रहल बा। का रउआ हमार हेल्प करबा? अरे जब इतना सुंदर लड़की हमसे मदद मांगेली तो हम मना कैसे कर सकब? थैंक यू। ओके। बुक। बुक? एक्चुअली हमके ई क्वेश्चन में हाँ हाँ आंसर सही नहीं के आ रहल बा। हम बहुते सॉल्व करे के कोशिश कईनी। प्लीज रउआ हमके समझा दी। ई क्वेश्चन तो बहुते आसान बा। देखा हम समझावा तानी तोके, ठीक बा? ओके। ऊ का तू जे बाड़ू ना, ई क्वेश्चन के शुरू से ही गलत करताड़ू। हाँ पर हम समझावा तानी, हम बतावा तानी एकरा कैसे सॉल्व करे के बा। का भइल? थैंक यू। एकर यूज कर। देखा, ई जे यहाँ पर नंबर बा, एकरा तू पकड़ा। का कर रहल बाड़ू? कुछ नहीं, खाए के तैयारी कर रहल बानी। हमहू हेल्प करत तानी। अरे तू काहे नजर छुपावत ताड़ू हमसे? दाल ज्यादा जरूरी बा का? हम सोचत रहनी कि आज के रात काश तू हमार हो जैती। वो तो हम सोच रहल बानी कि आज राती के। का जल्दी कहा ना। वो तो आज राती के ही पता चली। पर हम तो दाल मखानी की बात करत अब रहनी। रउआ हमके छोड़ी। तू तो कुछ और ही सोचत रहलू लगता। हेलो।
हेलो काजल, कैसन बाड़ू? हम ठीक है दी। रउआ कैसन बानी? हमू ठीक बानी। दीदी हम रउआ के बहुते मिस करत तानी। रउआ कब आइबू? हमार काम बस खत्म होवे के ही बा। और ई राहुल तहार ध्यान रखत बाड़े ना? उ तो बहुते अच्छा बाणे। उ तो हमार पूरा ख्याल रखत ताणे। ओके चला देन, बाय, टेक केयर। ओके दी, गुड नाइट। तू ना बहुते नोटी हो गई बड़ा। काहे, हम का कहनी? यू नो राहुल, हाँ कहा। जब हम तोके पहला दिन देखली ना, हमके तबे तोहसे प्यार हो गए रहल। लेकिन हमके तोहसे कुछ कहे के बा। आज कुछ नहीं, आज तू खाली हमसे प्यार करिहा, खाली प्यार करा। ई जे भी तू सोचत बाड़ू ओके एगो भूल समझ के भुला दा। तू का बात कर रहल बड़ा? हम सच में तोहसे बहुते प्यार करेनी। ये क्या तो बात का बा? का हम तो के अच्छा ना लगे तू नी? हमके बहुते पसंद बाड़ू। एक्चुअली हम तहार बहन के भरोसा नहीं तोड़ सकेनी। वो हम पे इतना भरोसा करके तहार ख्याल रखे बदे हमके बुलौले रहनी। तू ही बतावा, हमनी के बारे में जब उनका के पता चली तो उनकर भरोसा हमने दोनों के ऊपर से उठ जाई। पर हम तोहरे बिना ना रह सकेनी। प्लीज तू हमार बतिया के समझे के कोशिश कर। आई नो, पर हम तहार दीदी के धोखा साच में नहीं दे सकेनी। प्लीज प्लीज समझा। और ही हम तू लोग के साथ रह के परमिशन देई त काहे कि हम काजल के दुखी ना देख सकीनी। हमके ये भी मालूम बा कि राहुल हमार भरोसा कब्बो ना तोड़ सकेला। हम तो यही चाहेनी कि तू लोग सदा खुश रहा। थैंक यू दीदी।